राम राम जी, नमस्ते, जय श्री श्याम, राधे राधे। कैसे हो आप सब? आप सबका फिर अपने चैनल विलेज लाइफ विद सीमू में स्वागत है। तो भाई, इस टाइम पे शाम के 6 बज चुके हैं और बस अभी अपना वीडियो का काम किया है। वीडियो का काम करके और अभी आई हूँ नीचे। तो मैंने सोचा कि चलो एक बार मैं व्लॉग स्टार्ट कर लेती हूँ। और अभी अपना जो खाना पीना है उसकी तैयारी करेंगे। सब्जी जो रोटी है वो बनानी है। कल मैंने तीन बुड्ढी दिखी थी। वा कोनी आई। तीन बुड्ढी दिखी थी कल। ना, लेगी जोहड़ में खींच के। समुंदर में को लिकड़ गई, समुंदर में चल गई। बिटोड़िया में लुकी, बिटोड़िया में से दो तीन घर थे उनमें लुकी, और फिर बिटोली, फिर एक कोठड़ी ही थी उसमें बड़ी मैं तो। बच तो गई। बच गई जी, तो पड़ी थी जी, तो बच गई, के बेरा सिर फूट जांदा, ये ला गया उरे, ये देख। हैं? आज? काल रात ना आया था सपना पहले। परसों आया था, काल पड़ ली। ये भी याद आई मेरे, बता। पड़ पुड़ के बच गई। सुने कोनी, राधु है, राधु है। कोनी सुनता वो कुछ भी। अरे घणी ए लुकी उन बुढ़िया दा, फिर एक छोटी कोठड़ी पाई, नू जो करियो रसोई करे, इसमें बड़ी जिद पैंडा छुट्या, तीन बुड्ढी गैल हो रही मेरे। ना बेरा कौन थी मैं। अब परसों नहीं गिरेगा, तीन। तो भाई, वे तो मेरी जरूरत है। सही बात है वैसे। इसे क्यों ले जाओ? उसके बुढ़े पर बहुत दुख पड़ा है काम। ना है मम्मी, मैं तो नहीं, आधी तो काम कुम की तो देखी जा, काम की तो ले आप पे आदत हो जाएगी। हाँ, सही बात है। ये बेड़दी फिरे जाऊंगी, मैं शाही बेल खिंच खिंच देखे जाऊंगी, गैस सिलेंडर बंद है कि नहीं उसने देखे जाऊंगी, ताला ही, ये हो नहीं करा। हाँ। फिर मेरी टेंशन कोनी होवे। हाँ, सही बात। नहीं, मैं रात में के एक चीज मैं करके देखूं जब मेरी माँ चली जाए किते। एक बार आप नू नहीं कहो थे, सिलेंडर देख्या ही चार बार, चार पांच बार कहा आपने मेरे ते। हाँ, और फिर मेरा भी नू होगी, मन तो नींद ही नहीं आई। राधु कभी बैठ जाओ कई बार, या भी बेचारी कई बार देखेगी चीज ना फिर। नू हो जाए, कदे पाछे तक में नुकसान हो जाए, कदे तू किमे चीज चला के भूल जावे, हैं, कदे मैच खुला के किमे नुकसान कर लेवे, तो पाछे तो ये टेंशन हो जाए, मेरी माँ थोड़ा नीचे घर को करे पड़्या रहो। आराम से, सही है, बिल्कुल, तो बहुत सारा। दुख में, सुख में मार पर ज्ञान कौन बाजना पड़ता, आप सह जावे हैं सारे। हैं, फिर तो भाई बात है, ये और काम भी तो छिट जे हैं, काम का गल्ला। घणी तो खड़ी हो जाए ना। आदमी का तो बड़ा का तो बैठे का भी सारा हो गया। ना भी करे ना तो दिक्कत से है कोई। फर्क है। फिर तो सारी ये जिम्मेवारी बढ़ जाए इनका जाए पीछे तो सारा डाल दी, सबका आने जाने, सुख में दुख में। नानी माँ का भरोसा हम दो दो दिन चले जावा। जब मेरी माँ नहीं हो फिर थोड़ी जाया जावे खाम खाई का। मेरे लागे जाडा में तो और भी दर्द घणा हुआ है। इसने तो बताया भी कोनी। मैं ले रही हूँ, रहने दे। डरदी रोई तो रहने दे बेटी। हाँ, मैं जिद को की रोए तो बढ़िया, इसका आंसू आ रहे थे, आंखें ऊपर गई, आड़ा को पानी आ रहा था। फिर इतना डरदी ने नू कौन बताया अभी तने? मैं उन्हें की बताया कोनी। और इतना दर्द होया बेटा, रोई भी कोनी, खाल उतर रही है। मेरा रैग में जड़या था। फिर लफाफा का तो जमा दर्द घणा होया करे, लफाफा टपक जा रे। दर्द तो होया है। बहू, बहू सासू रोटी तो पड़ा भाई। इब क्या देवा मम्मी आपका मैं? दूध में। दूध दे मैं। मैं भी आई थी मैं। दोनों राख ली तुमने। कौन दिया? तो कदा दूध कौन दे, थोड़ा थोड़ा दे वो। और जब मैं थोड़ा ज्यादा भी खा दी दूध, 2-2 किलो दूध है। सुखा रही थी दूध। हाँ, दूध बताऊं। पुणे। ये तो 70 दुगाएगी ना, ये 2 महीने हुई है। 70,000 की तो चार ताली। हाँ? 70,000 की। 70,000? दूध तो बेचा होगा। हाँ? दूध ही ले जाओ है। दूध तो बेचा होगा। अब खावा है ना। माँ, 70,000 का चाट थोड़ी आओगा। थोड़ी कोनी, 2 महीना होगी। 2 महीने में कब है रे? और 2-3 महीने हुई है, दो चक्कर आ ली, बिलो खाड़े, बिलो है। 2 महीने में 70,000 का चाट होया करके मम्मी, कमाल करगी तू, इसे का एक मैसेज आपने कहा था, ये काले परसों हिसाब करवाई थी, बोला था, इतनी गई है। दूध भी खाया। हाँ, फिर सारा 70 का खा लिया होगा पूरा ब्याह तो मैं। हाँ। पूरा ब्याह तो ये 2 महीना हो, ये दो चक्कर आई है। 14,000 का तो एक लिया था, क्या का? नौ का। और ये वे चाट तो करता ही देने पड़ा है, ये कितने नहीं। 15,000 रुपये हो जाए महीना का, 10,000। बटे में दिया खाना रोटी। जी है, इसने तो तुम खा ले। हाँ भाई, ये कौन खाऊं? और कोई खाओगी? परसे खा लूंगा रोटी। परसे के और खा ले ना, भीतर ले जाके खा ले। क्या ताड़ के मैं खुश हूँ इसकी। नहीं, ना, खा लो, खाने के मैं ना लगा। नहीं, बके खा लूं। हाँ? नुका नहीं बके खा लूं। फिर ये टाबरां ने खवा दे। टाबरां ने के खाए जाऊंगी। रसगुल्ले खा लिए, फिर उस दर्शन के ना, और खोआ बनाई थी, बनाई हुई। किसने? दर्शन ने। मन्ने के बेरा मामी भी दर्शन के बना रही है। खोआ ये दूध का पाउडर बना के इतने खा ली थी। राम राम जी। तो भाई रात में मैं थोड़ी क्लिप निकाल पाई थी क्योंकि काफ़ी लेट व्लॉग शुरू किया था और अभी इस टाइम पे सुबह के 11 बज चुके हैं। तो अभी अपना जो कुछ काम है वो निपटाया है, नहाई हूँ और अब ये जो कपड़े हैं सारे वो बाहर डालूँगी। ये रात में धोए थे, काफ़ी लेट हो गए थे हम, तो अभी इनको बाहर सुखा दूँगी क्योंकि अब तक तो ज़्यादा धुंध थी। अब थोड़ा सा ये है कि मौसम ठीक हो गया, साफ़ हो गया, धूप तो नहीं निकली, पर फिर भी हवा चल रही है तो बाहर तो सूख ही जाएंगे। अंदर ये वैसे ही गीले रहते क्योंकि ना पंखा चलाने देते सर्दियों में, पता नहीं इनको दूर से भी हवा लगती है आते जाते, बंद करवा देते हैं तभी, अगर हम चलाते हैं तो। अगर पंखा चला दें फिर तो थोड़ा बहुत फ़र्क रह जाता है। तो एक बार मैं कपड़े सुखा देती हूँ बाहर। बस, बस। हैं? मैं तो तकड़ी हूँ। तकड़ी तो है, आपको माननी पड़ेगी। ये क्या मत कर ले? इसकी टली मत, श्याम वाला, ऊपर वाला। हाँ, इतने जाड्डा में श्याम इसका वाला पीते में कोनी। कोई नहीं, मैं तो पीऊंगी, टेम हो जाएगा। मैंने दूसरे टाइम वाली चाय पी कोनी, अजीब लगे। अब मैं तो जब नू है, दूसरे टाइम की पीनी है तो पीनी है, टाइम चाहे कुछ भी हो गया हो। ठीक है। थोड़ी देर रखी। माँ। हाँ, कितने की है माँ? 50 का कल खा गई मेरे पे लेके। और 20 ही खा गई, जल्दी देगी। जमा गल्ला पहुंच गए दुकान पर भी तुरते। ये किसे बालक हो रहे हैं? और फिर किसी और खाट थोड़ा पीछे के रखना, दादी तेरे के ना बेटी, मेरे तो कोनी माँ। रहिए लानी भूल गए। रहिए लानी भूल गई मैं तो भाभी के पास में। ओ, इन्नू तो के कहूँ। हाँ। अक। वैसे क्या कहोगी? इसी तो भाभी भी कोनी थी। ए, मारूंगी रही सिर में। ना, सच में मजाक करूँ थी मैं तो। नू नहीं कह दिया करे। ओ, कोई बार बार किसी का नाम लेंदा हो, जो कोई मामा का, ए, मेरी चुंदड़ी ना बे करे, सा खिंडा खिंडा के पूंज के। कोई पापा का, कोई किसी का, तो नू नहीं कह दिया करो, ओ, इसा तो पापा वर्गा पापा भी कोनी। और? तो ज्यादा तो को, ओ, इसी तो भाभी वर्गी भाभी भी कोनी। सही है भाई। माँ सुरभि किसका? मिंदर का। और माँ मिंदर किसका? जस्सा। और जस्सा दिमाका, और दिमाका किसका? दाइया। सार किसने सिखा रखा है? मन तो उठा चल। आ बेटी, क्या का बनावा? दूध दे यार, 5 किलो और की ट्रे में भरी। कोनी बनता बेटा गाजर पाक, सीधी बात है। रोज थोड़ी नू ही करे। वो बना लो। दो दिन का इकट्ठा। ईद संक्रांत का भी इकट्ठा करना है। दो दिन या तो मेरी दादी इसमें तो एक्सपर्ट है, कि ना, का डोलवा मंगा वो तो निकाल दिया था मैंने। आगे बेटा जितना लिकड़ा गल्ले गल्ले। क्यों जाडा में चा दूध भी घणी यो पत्ता बड़ा है, यो सीला बड़ा। और घी भी रोटियां पे धर के खाया जाओ। दो दिन, एक दिन सांझ का रख लेंगे, संक्रांत वाले दिन दोनों टाइम कर फिर बना लेंगे। एक बार और ला ली बेटी मड़ी। जड़िया ने नीरा थड़। धरनाट सा उठ्या, आंगली में देन की बार। हाँ, तो कोई नहीं, तैयारी घणी होगी। यू एक लफाफा और घेर ले दूसरा हाथ पर। घणी बीमार होगी। तो शुक्र है उल्टा पे पड़या, उल्टा। इतनी बार नू समझाऊंगी बेटा, इन चीजां का नहीं कोई बड़ा नुकसान भी हो जाएगा। या नू सुनने का मैं इसने रोजे कया कर दे, हाथ फूक गए। नू नहीं किते जुकर नहर नूर पर जा रहे हाँ, ओड़े नू उतरण की कोशिश कराएगी, ओड़े नू मड़ा सब गात गेड़ा खाया रे काम होया। फिर के निकल जाएगी। जिंदगी का रिस्क थोड़ी लिया है बेटे, बहुत बड़े औखे पड़ो हो। नू कौन बेरा? मेरी बेटी होती। बस संक्रांत में 100 रुपये दे मेरी बेटी। ओहो, देऊंगी, 200 देऊंगी। और फिर नो कहेंगे, अगली बार देवोगी बेटी की बात। मेरे तो रह रहे हैं। अगली बार क्यों देऊंगी? मेरे वाले भूल गई के याद है? मैंने भूली 500 रुपये। याद है? हाँ। मैं तो कहूँ थी ना, मैं 500 रुपये माँ क्यों झूठा कहे। तू तो जुबान की पक्की है। दादी। भुल्ला। बोल। बोल। ज्योति कवे, चाल इब की बार सकरात पे आपां चालां। मखा ना, आपां आज तक गए नहीं सकरात पे। आपां सकरात पे देवां देवां, लेंदे कोनी। वो तो मन्ने कहते एक दिन फेर दी, फिर जी करदा है भाई, तीन दिन इकट्ठे आवां। के खामखाई का इकट्ठा करके लोगां का। मरोटा हो सकना। और मरोटा ही हुआ। अपना घर आ रहो त्योहार ने। सुमन का थे माँ मेरा तो आई साल सूत बैठन नु कह। तेरा आई साल वा तो छुट्टियां माँ आवे है, जहाँ तो बैठा है। वा स्पेशल सकरात पे थोड़ी आवे। ये साल आई रे माँ नु का। वा कौन सी स्पेशल सकरात पे हो, तो ये बाहर ही है, तो भाई देन वाले देवे भी गए। जा बेटी, ले ये मेरी बेटी कुंडी धो के। देवोगी तेरी माँ भी, सारे देवांगे। मन्ने के करा? सब है किमे तेरा बेटा, जा पैदल ले। मेरा बर्थडे आने वाला है, मैं तो भूल गया था। थोड़े दिन हाथ बोच लियो। बोच लिया। धोली सी थोड़ी में। धोली के, चूंद के हाथ लाग गए कल। और ये इसका तो बड़ा सा किमें लागदे नू हो गया है, बल्कि वो पिंक कलर की, लाइट कलर की, वो अच्छी चाल जा। क्यों तागे काटा बेटा, मेरे पास तो जर्सी ये दो रह रही हैं। पतंग कोनी है, कापी ले आया, तेरी मम्मी वाली कापी ना छेड़ी। पतंग उस पर लिखे जाए कि मेरे में भर दे उसमें। नहीं, मैंने स्पेशल रजिस्टर मंगवाया था पापा पे। मेरा वो सारा रजिस्टर भर दिया ही पेपर में इसने, आपने यूज कर। वो रजिस्टर तू ले ले, उसमें मैंने तो पांच सात पेज लिख रखे हैं। हाँ, ये दे दिया। ना, ना, नहीं होए करती। ना, ना, ना। वे तो कि मैंने पेज पाड़े जाके। ना, ना। प्लाट पे तो कब्जा कर लिया अपना ने। किसने? जल्दी बताओ जी। किसने कर लिया कब्जा? वो तो वो खाली तो भरते ही हैं लोग। ना, कब्जा के कर लिया। दादी समाज में 2 साल बोल जाएंगे, फिर तम सारा बोल लिए। बोलिए कोनी, ये ज्योति और वो करेंगे उड़ाई से। कागज कटवा के तूड़ी का बना के। हाँ, कल वो कर दी। कब है फिर? कल शाम में कन कर दी। कब दी ज्योति? ये वाली ममता ऊपर आ गई। मैं भी कर गया हूँ। ना, वो तो न्यू कर दी, कल। आई, आई, आई। बत्ती जाएगी। न्यू बोली, 2 साल संभाल ली बेटा। यू रा मेरी माँ रई में तै घी काढ़े है। रई में तै घी निकला करे। रई पूंगा है और घी काढ़े, मक्खन काढ़े है टिंडी। हाँ। हाँ, आज तो जमा थोड़ा सा दूध वो कर रखा था। मैं फिर मैं क्या करूँगी? और इस तरफ मेरी दादी। ले भाई, 12 बज गए। रोटी खाने का टाइम हो गया। आटा भी हूँ बाजरा का, गुलियाँ बनाऊंगी टिंडी का साथ। खा लियो भैया। टिंडी गला कुलिया बना, कुलिया, गुलिया बनाओगे? गुलियाँ ही नहीं है। आप भी गुलियाँ कह्या करदे रोटियां ने। दादी की सुनिए कम दी। ये बेचारे में जो गात भी कट जाए, दुखण लाग जाए। मेरा मन सरा क्या करदा? गुलियाँ। तो मैं गुलियाँ सीख ली, मेरा मन सरा कर ले। बुआ आवेगी। ओहो। बुआ के आवेगी, बुआ तो मोदी हो गया। लोग तो बुआ और ना पूछते नहीं, हैं? आए, भाई का दे तो इसे हैं, पूछते कोनी, बुलाए के खुश कोनी। एक आधी इसी है जिन्हें पूछा है, मैं आंदी कोनी। मोदी का एक बबई वह थे, कार्ड थे कुछ, मतलब काम के कागज नहीं होए करें, वह धरे तो मेरी दादी ने ऊपर उसमें थैला हा था, उसमें डाल कर रख रखे। आज जद मेरे पापा कोन जा रहा था, फिर पापा कोन नहीं जा रहा था, तुम मेरा कोन देख दी भाई, बोलने के लायक नहीं हूँ। अरे फिर ना मेरी दादी का याद रहंदी, अरे मेरे पापा जा रहा था कनाडा, हाँ, और मम्मी नु कहा करदी, "बेटा, इब यो कर दे, यो कर दे, इब ये पीसे दे आ, इब ये दे आ।" तो और फिर मेरे के कहा उस दिन, नु कहे, "इस घर के 70 मोदी हैं।" 70 की बात मेरे के थी भाई, मेरे पे ना पीसा धेली वाला यो लेन देन है ना, सच बताऊं, मेरा जमा बस का कोनी। इतने 6 महीने मास्टर जी बाहर थे ना, इतने पीसे अगर किसे ते देने होया करते काट के तो आधा दिया करती, अगर किसे ते हमने धरने होया करते तो आधा धरया करती, ठीक है। और कागज भी काट के देने हैं और वे धरने हैं फिर सारे। एक दिन मेरे नी के था, कागज खुरया था, धर तो मेरी माँ रही थी, उसने ही नहीं कहा था के था, बैंक बुक का के सिस्टम था, पाया नहीं। और जलेवा उठ गया, तो जलेवा में तो फिर कुछ भी हो सकता है। वो कहा? आड़ा तो 70 मोदी हो रहे हैं, चीज पावे दी। या बात दे के होगी के? ना, दो ही खांदा, फिर दे दे, खा ले तो। गल्ले सीली हो जा रोटी के नहीं? गल्ले हो जा, डगी ते मार दे दे। मांस सीले हो जाए। चढ़ गया सब्जी। तो बनाई भाई हमने लाल मिर्च, टमाटर भून के, लहसुन। और लहसुन। मेथी। मेथी तो उसमें मेरे वाली में कोनी। मंजे तो काढ़ी थी, के खाओ तो मेथी। ठीक है, मेरी माँ बना रही है गरम गरम बाजरे की रोटी। खा लो भाई। गुलियाँ। और कल कमेंट आ रहा था, नु का आंटी, बाजरे की रोटी और गाजर का रायता देख के तो मेरे मुंह में पानी आ गया। ये खाया क्यों नहीं आके ना? के मेरा अगले कितनी दूर के हो? भाई, म्हारे घर आ जाओ, खुआ दूंगी। मेरी माँ का तो ऐसा धोखा लगा, जो हो रहा है कि गई हूँ, कहे, "बेबे, खाया क्यों नहीं?" कहा, खा ले रोटी, गाजरां का बना रखे वे मौसी माँ, तीसरे दिन बनाऊं मैं तो गाजरां खाटा। नानी आला बर्गे रोट खाण लगी। रोट तो आप भी पोओ। मेरे तो भी टटकी पो थी। सुमन पोवै बाजरे की भी पतली पतली रोटी। पतली कोन पोऊं मेरे पै। सुमन सही रोटी पोवै बाजरे की भी। सुमन एक जगह होगी और अभी कह सुमन तो तेरी रोटी पोवै, उरे भी तो बीबी कहेगा, तो भाई एक जगह पोऊं, नहीं ते उरे पुआ ले, ते उरे पुआ ले। उनका वहाँ नहीं, हमने तो क्या पुआणी है। पुआणी कोनी। उन्हें का पोवेगी, वो म्हारे की पोवेगी रोटी। अच्छा। बुआ ओड़े की बना दी। म्हारे तो कोई मुँह आएगी भाई, चार पांच दिन आएगी, उसमें तो पो देगी। सही तो उन्हें का पोवेगी बा। पीछे वाले, आधो का। ए, संतो। ना, मेरा ना तेरा। मैं पहले मोटा हो जाऊंगा ना। तो सिमी सामी ना कह्या कर, पूरा नाम ले लिया कर। दादा, यो चटा दे। और यो तो जो तीन बार बोलेगा ना, एक बार तो सीमू कहेगा। एक सीमा, सीमू, सिमी। हाँ? पहला भाई माँ। नहीं, नहीं बोलेगी, नहीं करो भाई। ना, माँ तो कोई आ करो माँ। और कन्नू का 7 बज जाएंगे तो। ऐसे तो 7। उठ। उठ ऐसे तो। हुआ टाइम। हुआ टाइम, टाइम हो गया उठण का, उठ लियो। हुआ कह्या करा, हुआ टाइम है। हुआ टाइम। संता, संतवाद। हाँ। संतवाद। माँ ने भी तो कहेगा, संतो, संती, संतू। सारे के नाम।